दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम, एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे, मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन लेहा, तुही मन टी शर्ट पहिन लेहा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिन। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोला?